आप मन ले एक अउ चीज़ बताना चाहत हूँ कि सीजी नरेश, एला तो आप मन पहचानत हो, है ना? तो आप मन एला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो अच्छे से, ताकि हमन के अउ इंटरव्यू मन ना ये मन दिखाए हमन के। सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं हूँ आप मन के इशिका, आप मन तो मोला जानत हो तो ही ठीक है। तो आप मन जतका हो सके ओतका जाओ, जतका मया दे सकत हो ओतका मया देवो, दुलार देवो ये पिक्चर ला, काबर कि यहाँ सब बहुत मेहनत करथे। और आप मन अगर नहीं देखो तो और कौन देखी? तो आप मन देखो तो आप मन के मनोरंजन के बर ही ये मन काम करत हावे। तो आप मन जतका प्यार दे सकत हो देवो। ये इंडस्ट्री में मैं नया नया आत हूँ और ये ह मोर परिवार है। तो मोर परिवार ला मैं ये बोलना चाहत हूँ कि मैं नया हूँ और महूँ चाहत हूँ आप मन से जुड़ना। तो मोला बहुत ही प्यार से, बहुत ही आशीर्वाद दे के मोला एक परिवार में शामिल करो। और मोर अभी फ्लोर में तीन मूवी आए वाला हवे, तो आप मन वो मूवी ला जल्दी से वो मूवी आ जाही। सॉरी, चार मूवी आए वाला हवे। तो जल्दबाजी में मैं थोड़ा सा, तो चार मूवी आए वाले। अभी एक मोर सबसे पहला नवा बिहान आए वाला है, और दूसरा मिस you more sweet heart आए वाला है, और तीसरा जेकर नाम अनाउंस नहीं होवे हावे, सुंदरानी प्रोडक्शन से हावे, और चौथा काली मूवी आए वाला है। तो अभी काली के पोस्टर लॉन्च होइस हावे, तो आप मन जल्दी से आही, तब जल्दी देखो मोर मूवी ला। पहली बार तो कोई मोर मूवी फ्लोर पे आने वाले है, तो मया दुलार जरूर दो। पहला तो मोर मोला प्यार होगे, जो गाना है, वो हा पता नहीं रहिस मोला कि वो हा अतका मिलियन क्रॉस करही। और मोला खुशी है कि वो गाना ला ना पूरा पब्लिक पसंद करथे और मैं पब्लिक के फैन हूँ। मोर का ओमन फैन, मैं ओमन के फैन हूँ भाई, जो मोला बहुत प्यार करथे। और ओतके मया दुलार मोला देवव आप मन, ताकि मैं अउ अच्छा अच्छा काम करव। ओकर बाद आप मन के एक एल्बम आ रहिस हे अनुज सर के साथ में, कैसे रहिस अनुभव, कैसे आप मन ला लगिस? अनुज सर भी मोला बहुत सपोर्ट करे रहिस हे। अनुज सर ला भी मैं thank you बोलता हूँ कि अनुज सर मोला कास्ट करिस। और अनुज सर भी हा मोला, जब मैं गए अनुज सर के साथ काम करे बर, तो मोला थोड़ा सा डर रहिस हे कि मोर से इतका सीनियर आर्टिस्ट, मैं कैसे काम करूँ। फिर मतलब जब वो सपोर्ट करिस ना, हाँ, काम करे के बाद बहुत मजा आइस, एकदम ना स्मूथली निकाल दिस पूरा काम ला, तो मजा आइस मोला। मैं यही कहना चाहता हूँ कि आप मन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री जो आप मन बर काम करत हे, ओमन ला बहुत सपोर्ट करो। और काबर कि वो मन आप मन के कारण ही करत हे। अगर आप मन देखे नहीं जाहू तो कौन जाही देखे बर? और आप मन अगर नहीं जाहू तो ओमन नया नया कैसे प्रोजेक्ट लाही, है ना? और दूसरा कि ओमन, अगर आप मन हर मूवी ला देखे हो ना, तो ओमन नया नया कुछ सोचही, कोई नया स्टोरी लाही जो रियल स्टोरी बेस्ड होही। जैसे कि मोर नवा बिहान आथे, जो एकदम रियल स्टोरी हावे, एक लड़की के ऊपर कहानी है, बस्तर लड़की के ऊपर में। तो आप मन ओला, मैं तो बोलना चाहत हूँ, दिल से कहत हूँ कि ओ हर मोर बेस्ट मूवी है, ओकर कैरेक्टर ला मैं लीड करे हवं, एक लड़की के कहानी है और वो कहानी है आप मन ला नवा बिहान में देखे मिलही। और ओसने मिस you sweet heart हरे कि मिस you more sweet heart भी बहुत अच्छा मूवी हावे, उहू ला देखो। मोर सब मूवी बहुत अच्छा है। मैं कैरेक्टर ढूंढता हूँ, मोला कैरेक्टर मिलथे तो मोला काम करे में मजा आथे, भले ही वो मोर बर चैलेंजिंग काबर ना रहे। चलिए ठीक है, बहुत बहुत आप मन के धन्यवाद। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़।